जिस देश में राम जन्म लिए उस देश में जन्म भी हम लिए, ये कम है सम्मान। बोलो जय श्री राम। जिस राम ने हमें जन्म दिया, कभी उनके रोल में हमें खड़ा होना पड़ेगा, और ये मेरे जीवन का सबसे बड़ा रोल है। तो भाई वो ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एगो जैसे कि आप लोगों के पता हुई एगो न्यूज वायरल भैल। जब से संघर्ष 2 फिल्मिया सक्सेस भैल बाने तब से एगो न्यूज वायरल भैल बा कि भोजपुरी खेसारी लाल ट्रेंडिंग स्टार के एगो फिल्म का शूट आ रहा बा जेकर नाम बा राजा राम। भाई वो राजा राम फिल्म एगो रामायण कथा के ऊपर ये फिल्म के शूट कल जाई। ये फिल्म का भाई वो शूटिंग भी चालू हो गई बा। आपको कुछ फोटेज दिखाई, कुछ रील दिखाई, जिनमें आपको कुछ एक्टर लोग देखे के मिले जो उनकी राजा राम मूवी में काम करिए। भाई वो राजा राम मूवी एगो ऐसा मूवी बा कि वो एक्टर भाई बहुत भाग्यशाली बा कि जिके ये फिल्म में काम करे के मौका मिल रहा बा। भाई वो राजा राम कुछ फोटेज आपके बीच में हम दिखाई, कुछ कट स्क्रीन दिखाई कि जेकर शूटिंग चालू हो गई बा। आपके बगल में एगो दूगो फोटेज देखे के मिली जिमन संजय पांडे हमें जो उनकी जनक के रूप में काम के लिए। हाँ भाई ये फिल्म में जनक सीता जी के पिताजी, सीता माता के जो पिताजी हुए जनक, राजा जनक के रूप में संजय पांडे काम किए जो उनकी हर फिल्म में विलन का रोल करेलन। लेकिन यमन भाइयों ये बहुत ही बढ़िया किरदार मिलल बा जेकर नाम बा राजा जनक। राजा जनक का रोल करेलन संजय पांडे और राम का रोल तो माला राम जी करिए, मतलब खेसारी लाल यादव जी ही करिए। और भी बहुत लोग हम ऐसा कि सबके अलग अलग रोल मिलल बा। अभी तक मैं रावण का रोल के मिलल बा बहुत ज़्यादा कंफर्म ना भल बा, लेकिन 2-4 रोल जो बा कि मतलब कंफर्म हो गए बा कि ये इनके मिलल बा। भाई वो ये फिल्म का शूटिंग भी हो गई बा और बहुत जल्द अगर टीजर रिलीज हुई तो बाद में ट्रेलर रिलीज हुई, बाद में फिल्म रिलीज हुई। जब भी एक बारे में कुछ भी छोटा सा भी अगर न्यूज आवत हो तो हम आपके जरूर बताए इस चैनल पे। अगर भाई लोग अगर आप लोग पेज पे देखा हुआ तो ये पेज के फॉलो कर ला, यूट्यूब पे देखा हुआ तो यार हमारे चैनल के सब्सक्राइब कर ला। तेरे भाई के चैनल यार बहुत छोट बा और आप लोगों के यार सपोर्ट का हमें बहुत ज़्यादा जरूरत बा। तो आप लोग हमारा सपोर्ट करी और हम मिलते हैं अगले वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम। बगल में 2 वीडियो शो करी, आप लोग उहू के जाके देखी। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए जय श्री कृष्णा, राधे राधे, हर हर महादेव।